जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फ्लैश 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो संझा के खबर। छत्तीसगढ़ सरकार के खिलाफ अविश्वास प्रस्ताव, बीजेपी के 14 विधायक हा विधानसभा सचिवालय ला भेजिस जेसीसीजे ला घलो समर्थन। छत्तीसगढ़ म काली एफजीआर पोर्टल के लॉन्चिंग, कृषि योजना ले जुड़े शिकायत बर काम आही पोर्टल, केंद्र के योजना के यह पायलट प्रोजेक्ट। सुप्रीम कोर्ट ह कहिन जुबैर ला तुरंत रिहा करे, ऑल्ट न्यूज के फाउंडर ला यूपी म दर्ज छह मामला म बेल, सबो केस दिल्ली म चलही। अब गो फर्स्ट फ्लाइट के कांच टूटिस, गुवाहाटी जात उड़ान जयपुर डाइवर्ट, गो के फ्लाइट म 2 दिन म तीसरा गड़बड़ी। अमृतसर एनकाउंटर म सबो गैंगस्टर ला मारे जाए के खबर, पुलिस के अफसर मौके म पहुंचिस। रुपए 8 पैसा गिरिस, अमेरिकी डॉलर के मुकाबला रिकॉर्ड निचले स्तर 80 पर बंद हुइस। ईडी ह मुंबई पुलिस के पूर्व कमिश्नर संजय पांडे ला राउज एवेन्यू कोर्ट म करिन पेश। त्रिपुरा के मुख्यमंत्री माणिक साहा कोरोना पॉजिटिव होइन। दिल्ली म एमसीडी चुनाव समय बर करवाए के मांग बर सुप्रीम कोर्ट ह केंद्र अउ ईसी ला जारी किस नोटिस, 4 हफ्ता म मांगिस जवाब। दलेर मेहंदी ला हाईकोर्ट ले नइ मिलिस राहत, 15 सितंबर तक रह सकत हे जेल में, पुनर्याचिका बर हाईकोर्ट ह सरकार ले मांगिस जवाब। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फ्लैश 21, आप मन के हक के बात।